जय झूलेलाल दोस्तों। अॼु असां ठाहींदासीं थूम मसाले वारा बिह, जंहिंखे खुंबी बिह बि चइबा आहिनि, जेका ॾाढा टेस्टी ठहंदा। जय झूलेलाल दोस्तों, मां मुस्कान आहूजा और तव्हांजो स्वागत आहे मुंहिंजे चैनल हुनर मुस्कान का ते। बिह खणंदासीं, उन्हनि खे साफ़ करे असां लॻभॻि 2 इंचनि जी लंबाई में इनखे कटींदासीं। चङी तरह धोइणो आहे और धोइण खां पोइ इनखे खणंदासीं असां कुकर में और गॾु विझंदासीं लूणु ऐं पाणी। इनखे बॉइल करणो आहे लॻभॻि 3 सीटियूं लॻाए करे। ॾिसो, ये मां बॉइल करण लाइ रखिया आहिनि। तेसिताईं असां थूम छिले वठंदासीं, गॾु साओ मसालो बि कटे वठंदासीं, लॻभॻि अधु जूड़ीअ जे क़रीब रफली चॉप कंदासीं इनखे। उन सां गॾु पोइ असां हिन में विझंदासीं थूम, 10 खां 15 कलियूं थूम जूं विझंदासीं, 1 इंच अदरक ऐं 2-3 मिर्च विझंदासीं। इन्हनि खे असांखे कुटणो आहे, दरदरो कुटींदासीं, सफ़ा बिल्कुलु पेस्ट न आहे करणी हिनजी। इन खां पोइ हिन में विझंदासीं असां हैड, ॻाढ़ा मिर्च, धाणा, सुका धाणा, धाणनि जी क्वांटिटी वधीक विझबी आहे। मसाले जे हिसाब सां लूणु विझंदासीं। असां बिहनि में ऑलरेडी लूणु विधो आहे। इनखे चङी तरह मिक्स कंदासीं और इहा असांजी मसाले जी फिलिंग जेका आहे रेडी थी वई आहे। हाणे बिह बि असांजा बॉइल थी विया आहिनि। ॾिसो, 3 सीटियूं लॻाए बिहनि खे बॉइल कयो आहे। पाणी ड्रेन कंदासीं, टाइम हुजे त थधो करण लाइ रखो, न त गरम में ई इनखे असां हिकिड़ो कट हणंदासीं और इन में मसालो भरींदासीं और हिन तरह तिरुनि ते असां प्रेस कंदासीं इनखे। थूम मसाले वारा बिह जेके ॾाढा टेस्टी ठहंदा आहिनि। इन ई तरह सभु बिह तयार कया आहिनि मां। हाणे इनखे असां कंदासीं शैलो फ्राई। त तई खणंदासीं, उन में थोरो सो तेल विझंदासीं और बिहनि खे ॿिन्ही पासे असां सेकींदासीं। सेकण महिल इन में असां विझंदासीं अछा तिर ऐं गॾु विझंदासीं असां खसखस। इन सां टेस्ट जेका आहे ॾाढी बढ़िया ईंदी आहे और हिकु क्रिस्पीनेस अची वेंदी आहे इन में। ॿिन्ही तरह घुमाईंदे चङी तरह सेकींदासीं। हाणे सेकेंड साइड बि मां इहो अछा तिर ऐं खसखस विझी रही आहियां। सो ये चङी तरह सेकजी विया आहिनि और इनखे असां गरमा गरम सर्व कंदासीं। ॾाढा टेस्टी थूम मसाले वारा बिह जेके दाल चांवरनि सां बि खाइजनि त ॾाढा बढ़िया लॻंदा आहिनि। त हिकु दफ़ो ज़रूरु ठाहियो और मूंखे कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो त तव्हांखे ये रेसिपी कीअं लॻी और अहिड़ी कहिड़ी रेसिपी तव्हां मुंहिंजे चैनल ते ॾिसणु चाहियो था, उहे बि मूंखे कमेंट करे ज़रूरु ॿुधाइजो। मुंहिंजो वीडियो ॾिसण लाइ धन्यवाद। जय झूलेलाल।